के माता रानी के दर्शन होत कहाथे, का सही बात हे? हाँ, सही बात हे भैया। अच्छा, त का सचमुच ये अद्भुत चमत्कार होगे? हाँ, ये चमत्कारी हे भाई। अरे बाप रे। एक बार नहीं देखा, छह-सात बार हो गए देखा अभी तक। माता रानी के दर्शन होइस हे? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, के मया करथे आपको भौजी? हाँ। हाँ। सही में दर्शन होइस हे, बहुत अच्छा लगिस पिक्चर। ये अद्भुत चमत्कार कैसे होगे? माता रानी कृपा से होगे। अच्छा, अभी मैं राजधानी रायपुर के प्रभास टॉकीज में पहुंचे हुए हैं और भाई ये फिल्म ला देख के अद्भुत चमत्कार देखे ल मिलत संगवारी हो, माँ के दर्शन होवत हे। इसी बहुत से लोगन मन जो हे कहत रहिस हे, सुंदरानी दादा के इंटरव्यू ले हन, त वो भी बोलत रहिस कि पता नहीं यहाँ पास जो लोगन मन फिल्म देखे ला आथे, ओमन ला माँ के, कौन से माँ के, माता रानी के दर्शन होथे, इसी कहा दे। तो स्टे ट्यून्ड, हमारे साथ में वीडियो में बने रहो। अभी जो है हमन पब्लिक मन जो है निकलही, ओखर मन से गोठ बात करबो, पूछबो। से दीदी, वो कौन से पिक्चर देख के निकलत हो? मयारू भौजी 2। जी, मयारू भौजी 2 में जो है माता रानी के दर्शन होत कहाथे, का सचमुच? हाँ। अच्छा, कौन से माता रानी के दर्शन? बमलेश्वरी दाई डोंगरगढ़ के। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, आप मन बताओ दीदी, आप मन कैसे लगिस? एक नंबर। माता रानी के दर्शन होइस हे? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, कहाँ ले रहे हो? मैं यहाँ काटाडीह रायपुर, यहीं। कितना बार हो गए देखे पिक्चर ला? एक ही बार आऊँ, फर्स्ट टाइम। अच्छा, कैसे लगिस? एक। आप मन बताओ भैया। हाँ, ठीक है। सचमुच माता रानी के दर्शन होथे कहाथे का? हाँ। ये अद्भुत चमत्कार कैसे होगे? माता रानी कृपा से होगे। अच्छा। हाँ। चलो, आप मन बता दे दीदी, वो का कहना है? का पिक्चर देख के निकलत हो? मयारू भौजी 2। आप मन मयारू भौजी आ? जी भैया। एमा माता रानी के दर्शन होत कहाथे, सचमुच का दर्शन होत? हाँ, सही में दर्शन होइस हे, बहुत अच्छा लगिस पिक्चर। अच्छा, कहाँ ले रहे हो आप मन? यही रायपुर से। अच्छा, कतेक पन अच्छा लगिस हे आप मन? बहुत अच्छा। 100 में 100? सुपर। सुपर से ऊपर? हाँ। अच्छा, पहला पार्ट देखे रहे हो? हाँ, नहीं, हाँ, पहला पार्ट भी देखे रहे हैं। ओकर से और बहुत अच्छा लगिस। अच्छा, हाँ। अउ देखे ला? हाँ, डबल अउ देखे बर। अच्छा। हाँ, हमर पैसा छुटा गे। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, कैसे छोटे, का कहना बता? देख सकत हो दीदी मन। लगिस भैया पिक्चर हा। अच्छा, पैसा वसूल भाई। हाँ। देख सकत हो, कैसे भैया बताओ? मस्त है पिक्चर। का कहना है बताओ पिक्चर ला? मस्त है पिक्चर भाई। अच्छा। एक नंबर, पैसा वसूल। अच्छा, माता रानी के दर्शन होत कहाथे पिक्चर देख के, का सच? हाँ, वो तो माता रानी दर्शन हो रहा है और मेरे मोहल्ले की लड़की जो है इसमें काम भी की है। ये पिक्चर शानदार पांचवा सप्ताह का से लग जाए, इतना हिंदी फिल्म का रिकॉर्ड तोड़थे, का कहना है? हाँ, ठीक है ना, हिंदी फिल्म का रिकॉर्ड तोड़ना चाहिए क्योंकि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाँ, चलो, धन्यवाद भैया। चलो, देख सकत हो संगवारी हो, कैसे सगा, का कहना है? अरे, बहुत बेहतरीन पिक्चर है भाई। हाँ, बहुत सुघर पिक्चर है। कितना बार हो गया देखत? अरे, वैसे तो अपन एक ही बार देखे। हाँ, हाँ। हाँ, लेकिन बढ़िया है, पारिवारिक फिल्म है, अच्छा है। हाँ, हाँ। आप मन कौन से न्यूज़ से हो? हमन डियर मितान के। डियर मितान के, हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, बढ़िया बेहतरीन पिक्चर है, एकदम पारिवारिक। अच्छा है पिक्चर है। सचमुच? हाँ। अच्छा, तोला कैसे लगिस हे? बहुत अच्छा लगिस हे। पिक्चर देखे टाकीज में फर्स्ट मतदाता। पहली बार। एक नंबर। अच्छा, पहली बार देखे आज, कैसे लगिस हे? बहुत अच्छा लगिस हे। अच्छा। का का अच्छा लगिस? बता। पिक्चर के कॉमेडी और वो करे मन अच्छा लगिस। हीरो मन, कौन से हीरो अच्छा लगिस आप मन ला? दोनों हीरो अच्छा लगिस। गाना वाना मन? बहुत अच्छा लगिस। अच्छा, और फिल्म के जो स्टोरी है, कैसे लगिस, कहानी है? फैमिली टाइप के है, अच्छा लगिस। आप मन के भौजी हवय? हाँ। अच्छा, इसने जैसे पिक्चर में देखाइस, इसने रहिथे आप मन के भौजी की अलग रहिथे? ऐसी रहिथे। अच्छा, इसने हवय आपके भौजी? हाँ। ओकर ले भी स्पेशल है। आपके मया करथे आपके भौजी? हाँ। हाँ। अच्छा, गाना वाना सुने हो पिक्चर के आप मन? कौन से गाना अच्छा लगिस? वो पारस पाथरा वाला, मयारू भौजी वाला। सुना देते एक बार। याद है थोड़ा? नहीं याद नहीं। याद नहीं। अउ पिक्चर देखे ला? हाँ। अच्छा, चलो ठीक, धन्यवाद। धन्यवाद। माता रानी के दर्शन होगे का? हाँ। अच्छा, एक पिक्चर अउ आ रहिस हे संतोषी माता वाले, ओमा जो है माता रानी के बहुत दर्शन होत रहिस, अद्भुत चमत्कार होगे रहिस, का रहिस? मैं एला देखे मैं। अच्छा। एला जानता हूँ मैं कि ये गाना एक नंबर गाना भी है और पिक्चर भी अच्छा लगिस हे। हाँ, हाँ। मैं एक बार नहीं देखा, छह-सात बार हो गए देखत अभी तक। ये सातों बार है अभी देखत हूँ। चलो ठीक है, धन्यवाद। अभी तो कितना बार अउ देखे के टारगेट बनाए हो आप मन, बता? जब तक ये लगे रही तब तक मैं। अच्छा। हाँ। हिंदी फिल्म के रिकॉर्ड तोड़थे, का कहना है? तोड़ देगा। तोड़ देबो। हाँ? जब मोर छुट्टी रही तब तक। जहाँ मोर छुट्टी है, मतलब मैं देखना ही है मोला। अच्छा। पिक्चर। का काम करथव? है वो टावर वाले, 100 फीट टावर में चढ़ना पड़ता है। चलो ठीक है, धन्यवाद आप। मयारू भौजी 2। अच्छा, कैसे लगिस हे? बढ़िया लगी। भौजी 2 फिल्म ला देख के जो है, मतलब हिंदी फिल्म के रिकॉर्ड टूटत हे, का कहना है? वैसे तो ठीक है, टूटा तो नहीं है, लेकिन कुछ कमी है, अभी पूरा करना है। टक्कर देवत हे लगभग लगभग, अभी लगभग पांचवा सप्ताह चले लगिस, का कहना है? नहीं, सही है, लगभग टक्कर देत हे। अपन छत्तीसगढ़ी भी कोई बॉलीवुड से कम नहीं है। तो आज नहीं कल वो जो मंजर है, जेन ला देखना चाहत हन, वो दिखही। अच्छा, मयारू भौजी 2 देख के, फिल्म देख के माता रानी के दर्शन होत कहाथे, का सही बात है? हाँ, सही बात है भैया। अच्छा, दर्शन कौन से माता रानी के दर्शन होइस? छत्तीसगढ़िया देखबो कहिके हमन, अब कहीं नहीं समझे भैया, बमलेश्वरी के दर्शन होइसे। हाँ, हाँ। अच्छा, कैसे लगिस हे पिक्चर? अच्छा लगिस हे, बहुत अच्छा लगिस हे। पैसा वसूल? मैं दो बार देख ली। सच में? हाँ। अउ वहाँ पे देखे ला? तैं नोनी बता। अच्छा लगिस हे। मजा आया? हाँ। भाई, मयारू भौजी फिल्म आप मन देखे हव, है ना? हाँ भाई, देखे हैं। बहुत से लोगन मन कहाथे कि ये फिल्म में माता रानी के दर्शन होथे। हाँ, दर्शन होथे, बमलेश्वरी माता के सीन दे हे। हाँ, हाँ। मस्त है भाई वो फिल्म हा। ऐसे कि अपन फैमिली, बच्चा सब साथ मतलब देख सकथो। मस्त है पिक्चर हा, ऐसे कोई भद्दड़ वाला सिस्टम नहीं है। हाँ। एक नंबर पारिवारिक सिस्टम है। ऐसे भी तो मोर खास तो भाभी नहीं है, मैं अपन घर के एके झन हों भाई। हाँ। मस्त है, वैसने महू ला देखे पिक्चर ला तो ऐसे लगिस हे कि मोरो बड़े भाई रहतिस, हाँ। कम से कम ये ननद भौजाई के मतलब मया रथे तो कम से कम, काय कथे, हाँ। महू ला काय कथे, महू ला मया मिलतिस, ऐसे करके, हाँ। लगिस भाई, ये पिक्चर ला देखे हों तो मस्त है। और जो शादी वाला जो स्टोरी दिखाथे ना, तो मोला इसे लगिस हे अपन आँख में मतलब आंसू डबडबाए लगिस भाई। अच्छा। हाँ, मस्त है भाई फिल्म, हाँ। कितना बार देखे अपन पिक्चर ला? ये पिक्चर ला मैं, हाँ, ये दूसरा घांव है भाई। अरे बाप, दूसरा घांव है? हाँ, ये दूसरा घांव है। हाँ। आप मन कितना बार देखे पिक्चर ला? मैं चार बार देखे भैया। तो झूठ नहीं बोला कि नहीं तो टाकीज में जाके पूछ सकत है, कैमरा चेक कर सकत है। हाँ। मैं पिक्चर के शौकीन हूँ भाई, मैं, हाँ। पिक्चर में देखने वाला हूँ। छत्तीसगढ़ का आदमी भैया। हाँ। मेरा गांव है तुरमा है, जिला बलौदा बाजार, भाटापारा का रहने वाला हूँ। हाँ। यहाँ से 120 किलोमीटर मेरा गांव है। उतना दूर से मैं यहाँ पे मैं काम करता हूँ यहाँ पे। हाँ। सामने है मेरा है रामनगर में, हाँ। लेकिन वहाँ से मैं मूवी देखने के लिए यहाँ पे अक्सर आया करता हूँ। एमा माता रानी के दर्शन होथे कहाथे, कौन से माता रानी के दर्शन होथे? बमलेश्वरी मैया का दर्शन होता है भाई। तो का सचमुच ये अद्भुत चमत्कार होगे? हाँ, ये चमत्कारी है भाई। अरे बाप रे। बमलेश्वरी माता भैया डोंगरगढ़ में प्रसिद्ध है। हाँ। कहीं पे नहीं जाएगा, लेकिन पूरा दुनिया का आदमी ना डोंगरगढ़ में जाएगा। हाँ, हाँ।